हे प्रभुनाथ जी, रउआ कहाँ जाके सुतनी आ पूरा आषाढ़ बीत गईल, केहुओ के भइल ना रोपनी। सभे किसान भाई लोग डाल के बिया पछतात बा, आ काहे नइखी बरसत बोली ना का बात बा। बुझाता इन साल पर जाई अकाल, आ कहाँ जाके सुतल बानी ए महाकाल। पूरा सिवान तकला पर लौकता उजर, आ बताई बेचारे ई गरीब किसान लोग के कैसे होई गुजर। अभी ले तरौआ एको नजर ना तकनी, आ पूरा आषाढ़ बीत गईल, केहुओ के भइल ना रोपनी। तनी मनी केहू केहू के खेत बा रोपाइल, उहो खेत अब पानी बिना जाता सुखाइल। खेत में लगली सन फाटे दरार, आ किसान भाई लोग धके बेचारे बैठल कपार। बताई ना महाराज के रउआ आखी पर डलस छोपनी, आ पूरा आषाढ़ बीत गईल, केहुओ के भइल ना रोपनी। जेठ नियन आषाढ़ के महीना में चलता लू के, आ कहीं मेघ जी से पानी ना बरसी तो मर जाई लोग भूखे। हे मेघ जी रउआ हई बहुते महान, आ बोली ना भगवान से कि त्राही त्राही मचल बा धरती पर, बेहाल भइल पूरा किसान। रउओ बुझाता एक बार भी ना टोकनी, आ पूरा आषाढ़ बीत गईल, केहुओ के भइल ना रोपनी। हम भोजपुरिया कवि गोलू दुबे जी के तरफ से सभी भोजपुरिया श्रोता के हाथ जोड़ के सादर प्रणाम बा। अगर ई कविता रउआ सबके अच्छा लागल होई तो एकरा के लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट जरूर करब जा। जय हो भोजपुरी, जय हो भोजपुरिया समाज।